टाइम न्यूज़ ऐं पंहिंजे अख़बार जे उनवान सिंध सां दर्द जो रिश्तो खे भरपूर मोट मिलण लॻी। 4 डिसंबर ते एकता रिहाड़ो मल्हाइण लाइ तयारियूं जारी। मुख़्तलिफ़ शहरनि में जागरता रैलियुनि, मच कचहरियुनि ऐं स्कूलनि में सक़ाफ़ती प्रोग्रामनि जो सिलसिलो जारी। ॼाम शुरो जरवार ऐं झंडो मरी में मच कचहरियूं को ठाहे सिंध अमड़ खे भेटा पेश। शेख भिरकियो, ठुल, पेरूमल, सकरन ऐं कश्मोर जे स्कूलनि में तक़रीबूं, शागिर्दनि तरफ़ां मुख़्तलिफ़ टैबलोस पेश। क़ौमी गीतनि ते रक़्स। हिंगोरजा में एकता कचहरी, जिस्कम अॻवान डॉक्टर न्यास कालाणी ऐं ॿियनि जी शिरकत। डॉक्टर न्यास कालाणी चयो त सिंध जी सक़ाफ़त अज़ीम ऐं क़दीम आहे। सिंध जा माण्हू 4 डिसंबर खे क़ौमी ईद करे मल्हाईंदा। मादरे इल्मी सिंध यूनिवर्सिटी एकता जे रंगनि में रंगजी वई। शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि तरफ़ां सक़ाफ़ती वेस ओढ़े जागरता रैली, 0 पॉइंट वटि क़ौमी गीतनि ते झूमरियूं। शागिर्दनि इंसानी ज़ंजीर ठाहे सिंध धरतीअ सां मोहबत जो इज़हार कयो। 4 डिसंबर ते एकता रिहाड़ो भरपूर नमूने मल्हाइण जो वचन। रावलपिंडी टेस्ट में इंग्लैंड जी पाकिस्तान ख़िलाफ़ बैटिंग जारी। ओपनर्स जी जारहाणे अंदाज़ में बैटिंग। मानी जे वक़फ़े ताईं इंग्लैंड बिना के नुक़सान ते 174 रन्स ठाहे वरितियूं। ज़ैक कुराइली 91 ऐं बेन डक्ट 77 रन्स ठाहे क्रीज़ ते मौजूद। पाकिस्तान तरफ़ां सऊद शकील, हारिस रऊफ़, मोहम्मद अली ऐं दादू वासी ज़ाहिद महमूद टेस्ट डेब्यू कयो। ऐं फीफा फुटबॉल वर्ल्ड कप में सभ खां वॾो अपसेट। ट्यूनिस हथां दिफ़ाई चैंपियन फ्रांस खे शिकस्त। अहम मैच में तुनिसिया 1 गोल तां फ्रांस खे हाराए छॾियो। तुनिसिया दिफ़ाई चैंपियन खे हाराइण बावजूद इवेंट मां ॿाहिरि। इवेंट जे ॿियनि मैचिस में मेसी जी टीम अर्जेंटाइन ऐं ऑस्ट्रेलिया बि मैदान मारे प्री क्वार्टर फाइनल लाइ क्वालिफाई करे वरितो। अर्जेंटीना मुख़ालिफ़ टीम पोलैंड खे 2-0 तां शिकस्त ॾिनी। ऑस्ट्रेलियाई टीम डेनमार्क खे शिकस्त ॾेई अॻे मरहले लाइ क्वालिफाई करे वरितो। मैक्सिको हथां सऊदी अरब खे शिकस्त।